आप जितना मेरा कुंडली खंगालेंगे उससे 100 गुना ज्यादा कुंडली मैं आपका खंगालूंगा, एकदम गारंटी। और जेल से आने के बाद 180 दिन के अंदर आपकी सरकार गिरा। सारा विरोधिया जरता ऊ कहले तवन पूरा कइले। मनीष भाई वादा कइले सही में सरकार गिरइले। मनीष को से वादा कइले सही में सरकार गिरइले। गुनाह के कटले साजा मन के अपना हवे उ राजा। बिना गुनाह के कटले साजा मन के अपना हवे उ राजा। होई बिहार के भलाई हो, होई बिहार के भलाई हो, सबका से बतला दिहले। मनीष भाई